ये दुनिया दर्द में जो दरिया जीजा छापी ॾिसी इहो ॾिसां पई त तूं नौकरियाणी त कोन थी लॻी। न जीजा न मां त नौकरियाणी आ। छा जीजा मूंखे त हिन घर पंहिंजो सम्झो आ ऐं साईं वॾो त शफ़ीक माण्हू आ। जीजा मुंहिंजो त नंढड़े सां प्यार थी वियो आ। ईअं थो लॻे त मां हुनजी सॻी मां हुजां। नंढड़े सां एतिरो प्यार थी वियो अथई, हुनखे त आए अञा कुझु ॾींहं थिया आहिनि। बानू बेगम तो खां वधीक नंढड़ो हिन वटि रही चुको आहे। जॾहिं तूं नंढड़े सां एॾो प्यार थी करी त छा हीअ नंढड़े सां प्यार न कंदी हुई? सच साइण मूं त हुनखे पंहिंजे बचन जीअं प्यार ॾिनो आ ऐं नंढड़ो बि मूंसां रिली मिली वियो आ ऐं हू मूंखे पंहिंजी मां थो सम्झे। नंढ बहितर आहे पर अकबर सां त घुली मिली कोन वई आहीं न। बानू बेगम तुंहिंजो दिमाग़ त जाइ थिया न, पीछा पे चई तूं? साईं मूं त सोचो त नौकरियाणी खां पोड़ी रखी हूंदई, पर हीअ त नौजवान ऐं हसीन ख़ूबसूरत नौकरियाणी रखी अथई। तव्हां जे बहाने सां हर ॿिए ॾींहुं शहर ईंदा हो न, उहा अॼु मूंखे ख़बर पइजी वई त तव्हां शहर छो ईंदा हुआ। जीजा ईअं न आहे, तव्हां ग़लति था सम्झो। पंहिंजी सोच ते काबू रख बानू बेगम। हद खां वधीक शक रिश्तनि में ॾार विझी छॾींदो आहे। साईं तव्हां त अजायो नाराज़ पिया थियो, पर हिन औरत खे अहिड़े वेस में ॾिसी शक जो बुनियाद त ठहे थो न। ईअं थो लॻे त हीअ नौकरियाणी न ॼण घर जी मालकियाणी थी लॻे। असल में ॻाल्हि इहा आहे त तुंहिंजो मूं मथां भरोसो कमज़ोर थी चुको आहे। इहो ई सबबु आहे जो तूं मूं ते हाणे शक करे रही आहे। न जीजा अहिड़ी ॻाल्हि कान्हे का, मां त नौकरियाणी आ ऐं मां तव्हांजी नौकरियाणी थी रहंदसि। तूं पंहिंजी वफ़ादारी ॾेखारण जी कोशिश न कर, नौकरियाणी कंहिं वक़्तु बि मटिजी सघे थी। जीजा मां अगरि तव्हांखे शिकायत जो मौक़ो ॾियां न त मूंखे तव्हां भले कढी छॾिजो, मुंहिंजी जॻह ते का ॿी नौकरियाणी रखी छॾिजो। बानू बेगम मूंखे इजाज़त आहे। ठीकु आहे, तव्हां भले वञो। चाचा हमरा जे ॿाहिरि निकिरण जो आसरो मिलियो आहे। सच पुट? हा बाबा साईं, सुभाणे दादनि जी हाज़िरी आहे। अला कंदो त ज़मानत बि थी वेंदी। वकील त पूरो आसरो ॾिनो आहे। हे पुट दोदे जो छा थियो? उनखे अञा कोर्ट में पेश कोन कयो अथऊं ऐं सूबेदार त वॾो वात खणी बीठो। पुट भला घणा थो घुरे? 3000 चया अथई, पर मां त उनखे 15000 चई आयो आहियां। पुट 2 रुपयनि खे न ॾिस, कीअं बि करे दोदे खे छॾाए विझो। बाबा बाबा साईं 3000 वॾा आहिनि, उनखां त सुठो आहे त दो चालान थी वञे। पुट वरी वतो ज़मानतुनि जे लाइ भॼंदा, दोदे जे बदिरां हाज़ुरनि ते केरु वेंदो? उनखां सुठो आहे त 2-3 हज़ार ॾेई ॿाहिरों ई छॾाए वठेसि। ठीकु आहे बाबा साईं, मां सुभाणे वञी सूबेदार सां मिलां थो ऐं 20000 बि पासियांसि थो। जेकॾहिं दोदे मां हथ कढे त वठी ईंदोसांसि, न त 2 ॾींहं जेल में दोदो रहे त छा थी पवंदो। चाचा जेकी ॻाल्हि आहे तूं ॿुधा, हुकुम कर। कीअं पंधि पियो आहीं? शेरल मां वरियाम ऐं शावण जी मां तोरे दाह खणी आवां। बाबा वरियाम तुंहिंजो मसा था, उन सां पंहिंजो पाण मोॾे। उन्हनि छा कयो आहे? मां पंहिंजी भेण खे वठण वियुसि, हुन छॾण खां इनकार करे छॾियो। मुंहिंजी भेण आहे, जेकॾहिं मां 2-3 ॾींहं पाण ॾे वठी वियुसि त कहिड़ो मुंडो करे वेंदो। ठीकु आहे, मां मासात वरियाम सां ॻाल्हायां थो, ॾिसां त हू चवे छा थो। ॻाल्हाए न, मूंखे नज़ीरां जी मोकल वठी ॾे। जॾहिं मां उन्हनि सां ॻाल्हाईंदुसि त असुल मसइले जी ख़बर पवंदी न। मसालो को बि कोन्हे, वो हरू भरू ज़िद कयो छा त नज़ीरां खे कोन छॾींदासीं। ठीकु आहे, मां अॼु शाम ई निकिरां थो मासात वरियाम तरफ़। मां तोखे नज़ीरां जी मोकल विझी। वरियाम चमू वारनि असांखां पुछण जी कई त गुराम खे पादर कीअं आया। किथे तव्हां खां इहो मौत त कढी न आहिनि विया न? वरियाम असां ॿार न आहियूं जो सभु ॻाल्हियूं उन्हनि सां कंदासीं। हिन वक़्तु उन्हनि जो शक तो ते आहे। वरियाम पोइ छा सोचियो थी वरियाम? सोचण वरी छाजो सरदार, इन गोराम खे ओसी ते पादर हणंदा रहंदासीं जेसीं ताईं इहो गोराम इन रिश्ते खां हथ नथो खणे। जेकॾहिं सुल्तान वारनि खे पक्की साबिती मिली वई त उहे असां घटि कोन कंदा। हिकु त असां सुल्तान वारनि सां कोन पिया विड़ूं, पर जेकॾहिं इहे सुल्तान वारा मौजी ऐं गोराम जे विच में आया
तो घट इन्हनि सुल्तान वारनि सां बि कोन कंदासीं। सुल्तान वारा ॾाढा ॾुखिया मल आहिनि, उन्हनि में तकड़ो हथ कोन विझंदासीं। अलवर इहा ॻाल्हि सही आहे, पोइ असांजे लाइ वॾो मसइलो थींदो। छा सरवर सुल्तान वारनि खां डिॼो बाजा? जेकॾहिं सुल्तान वारनि तव्हां सां खौस कई न त पोइ हिते मां बि कोन डरंदुसि। मगर तूं छा थो सम्झी त मां तव्हांखे ईअं अकेलो छॾे ॾींदुसि? जेकॾहिं 4 धक हू हणी विया न त 2 धक उन्हनि खे असां बि वाहे कढंदासीं। इहा बाजी ॻाल्हि आहे, ॾिसी वठंदासीं। पर अमा इहो ॿुधाए त हाणे छा आहे करणो? सारंग अॼु राति बि न गोराम खे वरी बि सटको ॾियणो आहे। अरे अमा तूं छा थो सम्झी? गोराम लापरवाही कंदो? हा सरवर, छो जो गोराम ईअं ई थो सम्झे त हुनखे धक मल्हार आया आहिनि ऐं हू वरी मल्हार जी त सुल्तान खे ॾेई बि चुको आहे। इन करे वरी सुल्तान गोराम खे ख़ातिरी कराई आहे त ॿीहर मल्हार ईअं करे बि कोन कंदो। इन करे मां चवां थो हिकिड़ो मौक़ो गोराम वरी बि असांखे ॾींदो। जल तू जलाल तू आई भला टार तू, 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 जल तू जलाल तू आई भला टार तू। ॻाल्हि ॿुधो, जे मां अटो ॻोहे इन मां गुॾो ठाहींदसि ऐं उन मथां कपिड़ो चाढ़ींदसि। नानी छाणी मां तोखे हिकिड़ी सलाह ॾियां। अरे तूं बि सियाणी खे सलाह ॾी, हां एॾो सियाणो थी हा दी राम सच तो चवई, हार से ठाड़ो भी सही तो चवई। सलाह तो सुठी ॾिनी अथव। जे भागो ये वसाई जे घर में पूर जे कीअं? वसाई जे अक्षर में दूड़ विझण तुझे खबे हथ जो खेला। बस को ठीक आ, मिड़ई वञी कया थी को टिको पंजो। वसाई जे घर में थी वियो गुॾो पूरे अचा त ॾिसजांइ केती दुरड़ियूं हणे पो। नंढड़ो अञा स्कूल मां न आयो आहे। अञा हुनजी मोकल न थी हूंदी। टाइम त थी वियो आहे। आयो हूंदो, जांचण वारो हूंदो। मामा खुशी दे मुझे पुट हालार जी चाची। मां चाची न तुंहिंजी माओ आहियां। मुंहिंजी अम्मा त हीअ आहे। पर पुट ये भी तुझी अम्मा है। ये घोट वाली चाची आ, मुंहिंजी अम्मा त तूं आई। न पुट ये भी तुझी अम्मा है। न ये चाची आ, अम्मा ना है। जीजा मां नंढड़े खे मानी ॾेई अचां। ही नौकरियाणी सां एॾो घुली मिली वियो आहे। ही नौकरियाणी आहे या हिन जी माउ? हिन नौकरियाणी खे हितां कढणो ई पवंदो ऐं मूंखे ॿी के नौकरियाणी जो बंदोबस्त करणो पवंदो, न त ही हालार कॾहिं बि मूंखे मां न सम्झंदो। अदा तव्हां ॿई सुस्त थी चुका। जेतिरो मूं अंदाज़ो लॻायो आहे न, तव्हां राणी खे ॻोल्हण में नाकाम थी चुका आहियो। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे पोइ मूंखे ॿुधायो त मां पंहिंजी मस्तानी खे ॻोल्हण लाइ जोगिन वारो वेस पाए निकिरी पव। जेकॾहिं तूं जोगिन वारा वेस पाए निकिरंदे छा माण्हू असांजे मथां खिलंदा न? माण्हुनि जे खिलण जे खौफ़ खां छा मां पंहिंजी मस्तानी खे विसारे छॾियां? पंहिंजी इज़त ग़ैरत खे मारे फिटो करे छॾियां? पोइ छा मुंहिंजे मथां माण्हू कोन खिलंदा? मुंहिंजा भाउ तूं देर न कर, अॼु ई जोगिन वारो वेस पाए निकिरी पव, हा न? तूं मज़ाक न सम्झ मुंहिंजा भाउ। जॾहिं ससु ई पंहिंजे बुनुअ जे ख़ातिर जबल झांगे सघे थी, सोणी पंहिंजे मेहार जे लाइ दरिया टपी सघे थी ऐं राणो पंहिंजी मूमल ख़ातिर काक पहुची सघे थो, जेकॾहिं मूं पंहिंजी मस्तानी जी ख़ातिर जोगिन वारा वेस पाए तरह तरह ते सदा लॻाई त कहिड़ी ॻाल्हि वॾी आहे? अदा गुलू मां सम्झां थो त असांजो मस्तानो उन्हनि आशिकनि जी लिस्ट में पंहिंजो नालो ज़रूर लिखाईंदो। अदा अहिड़ा मुंहिंजा भाग किथे जो अहिड़ा नामर किरदारनि सां वो मिस्कीन जो नालो बि अचे। मां त उन्हनि आशिकनि जे पेरनि हेठां उॾामंदड़ दस जे बराबर बि न आहियां। अदा
थोड़ी कोशिश कंदे न उन्हनि जी लिस्ट में शामिल थी वेंदे। अदा गुलू तो न ॻाल्हि खे मज़ाक तो समझी, पर मां पंहिंजी मस्तानी ख़ातिर कुछ भी करे सघां थो, कुछ भी। पुकार अल्लाह तौर असां जूं दुआऊं तो सां गॾु आहिनि। बाबा जेल में माण्हू सुधरंदो न आहे, ख़राब थी निकिरंदो आहे। जंहिं जेल जी हवा खाधी दर्दन जो दरिया अल्लाह अल्लाह वो माई वॾी खुदा खे मन कुछ भी कोन तो अजा जी वम करी छा थियो तई। चाचा चाचा छोरी असां मथा अहिड़ो त कारो इल्म करायो आहे, मां तव्हांखे छा ॿुधायां। वो माई वॾी कुछ भी कोन सही। अॼुकल्ह अहिड़ा पढ़ाई वारा वॾा रहिया किथे अथई। चाचा तू यकीन कोन कंदे, पर मूंसां जेका हालत आहे न मूंखे ख़बर आहे। असुल रातुनि जूं निंडियूं हराम थी वयूं आहिनि, ॼण मुंहिंजे जिस्म में बाहि थी भरे। चाचा साह खणण में बि ॾाढी तकलीफ़ थी थिए। पहिरियां ईअं कोन थींदो हो, जॾहिं खां हुन मार पवेस छोरी मुंहिंजे मथां इल्म कयो आहे। छा ॿुधायां तोखे चाचा, मुझे तो सकून ही बर्बाद थी वियो आहे। बस आई ॻाल्हि ॿुध, हिकु त मूंखे तूं चाचो न चवंदी कर। बाक़ी ॿियो त हिन घर में कुझु बि अहिड़ी ॻाल्हि कान्हे का। भाई अॼु आयो भई वहम करी, उन इलाज त लुकमान हकीम बि कोन हो। बाक़ी नवाब छा थो करे सघे तोखे। अल्लाह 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 अल्लाह। हाणे सम्झां थो त तूं चरी थी वेंदी आहे। हाँ चाचा, छोरी इहो ई इल्म करायो आहे त मां चरी थी वञा ऐं हू मूंखे कमरे में बंदि करे छॾे ऐं तव्हां मथां पोइ हू पंहिंजा हुकुम हलाए। पर ईअं थियण मां बि कोन ॾींदसि। हिन छोरी जो इल्म जो तोड़ मां कढंदसि। हाणे केरु सम्झाए माई तोखे, तोखे वहम न जी वकियो ॾियां। आउं छा करे सघां थो। हुन ग़रीब सां ज़ुल्म कंदी आहे, उन जी लॻी अथई। चाचा मां रातुनि जो निंड करण लाइ अखियूं थी पुरियां त ॼण को मुंहिंजो साह थो कढे। मुंहिंजे जिस्म में जीअं सुयूं थी चुभनि। पर तव्हांखे मुंहिंजी ॻाल्हि ते यकीन न आहे। जॾहिं उहा छोरी इल्म करे करे मूंखे चरियो करे छॾींदी, पोइ मूंखे कमरे में बंदि करे छॾींदी, तॾहिं तव्हांखे यकीन ईंदो। अल्लाहु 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 अल्लाहु। तुंहिंजी अम्मा खे केरु सम्झाए पुट, ॾाढो ज़ोर रखियो मांसि न मुड़ी शहर में। बाबा घणा ॾींहं उते रहंदी? पुट इहा का ख़बर न आहे त तव्हांजी माउ उते केतिरो वक़्तु रहे थी। पर ख़ैर जेतिरा ॾींहं बि उते रहे, पर मां मूंखे हिते रहण जी तकलीफ़ ॾींदो रहंदुसि। न बाबा साईं, हिन में तकलीफ़ जी कहिड़ी ॻाल्हि आहे? हीउ त असांजो पंहिंजो ई घर आहे न। ईअं त आहे पुट, पर मां सम्झां थो त तोला वरी मसइलो थींदो। हिकु तरफ़ तुंहिंजा माउ पीउ अकेला था रहनि, बाबा उन्हनि जी चिंता त तोखे थींदी हूंदी न। घर सां गॾियो पियो आहे। जेकॾहिं बाबा जन वटि काड़ी ॻाल्हि थी त मां होॾां थी ईंदुसि। बाबा मामा ऐं मामी इहो ई चाहिनि पिया त असां अची हिते रहूं। अरे बाबा तूं उन्हनि खे बेज़ार कंदी हूंदी आहे, तॾहिं हू इहो पिया चाहिनि। हा बाबा साईं, हक़ीक़त इहा आहे त मां तव्हांखे चई नथो सघां। बाक़ी मुंहिंजो वाकई घर में ॾाढो बेज़ार करे थी, ऐं एतिरो थी लुड़ाणे जो घर जा सभु भाती बेज़ार थी था वञनि। ईअं न कर न बाबा, ॾाई थी पुट। घर में छेड़े क्रोध करण सां मसइला वधनि था, ऐं बाबा सभिनी जो सुकून चैन आराम बर्बाद थी वञे थो। जब सभई प्यार ऐं मोहबत सां रहंदो त पुट तव्हांखे एतिरो सुकून मिलंदो, एतिरो सुकून मिलंदो जो तव्हांजी समूरी ज़िंदगी ख़ुशियुनि सां भरिजी वेंदी। बाक़ी बाबा जे करे घर में इहो ई क्रोध रहियो न त को बि भाती घर जो पुरसुकून ज़िंदगी कोन गुज़ारे सघे। अलाह करे बाबा साईं जो तव्हांजी इहा नसीहत हिन मथां असर करे ऐं उन ते अमल करे। मां पाण खे संभाले वेंदसि, रुगो मामा ऐं मामी पाण खे संभालनि। ही नौकरियाणी आहे या हिन जी मां? नौकरियाणी त ईअं ख़िदमत नाहे कंदी जीअं हीअ थी हुनजी करे।
जे ये नौकरियाणी आहे त पोइ अकबर खे चवंदसि त हिनखे हितां कढे ऐं हू हिनखे कढण में देरी न कंदो। पर जे हक़ीक़त ॿी आहे त पोइ उनखे ज़ाहिर करण लाइ मूंखे ॿियो कुझु करणो पवंदो। वाह साईं, तुंहिंजो हे सिकी लदो छॾाया हुया। अञा कुझु ॾींहं छॾे सां त सुधरी ॿाहिरि निकिरिया। बाबा मूं त तव्हांखे चयो हुयो मूंखे तकड़ न आहे, कुझु ॾींहं छॾियो त मां भले अंदरि हुजां। कुझु ॾींहं ई तोखे छॾे हा त मन सुधरी निकिरे हा। बाबा जेल में माण्हू सुधरंदो न आहे, ख़राब थी निकिरंदो आहे। जंहिं जेल जी हवा खाधी न उनखे ॿाहिरि सुकून ई न ईंदो। इन जो मक़सदु त तोखे बि दोदे जियां वरी लाकअप कराए छॾिया। सौट ही जॾहिं अंदरि हुयो न चाचा बाहि ॿारे ॾिनी हुई, जॾहिं ॿाहिरि आयो आहे त चाचो चए थो जेल में हुजे हा। ॿीहर जे कॾहिं ही अंदरि वियो न त पोइ खणी हथ कढंदोसांसि, भली दोदे जियां हे बि साल ॿ लोढ़े। इहा त दुआ न घुर था, बाक़ी हा दोते खे साईं वॾो शौक़ु आहे। जेकॾहिं अहिड़ा कम ई न कनि त पोइ अहिड़ो वक़्तु छो अचे? बाबा हिन चक्कर अदा वारनि खे कूड़े केस में सुल्तान वारनि फसायो आहे। हिन में दोदे जो ऐं दादन जो को बि ॾोह न। चङो छो अदा जो तो शायदि ॾिनी, न त बाबा सदाई असांखे ॾोही सम्झंदो अचे हा। छो तव्हां वरी कहिड़ो रोड फुरियो आहे जो बाबा तव्हांखे ॾोही सम्झंदो? छो इन्ही जो इरादो अञा रोड फुरण जो आहे छा? बाबा जेकॾहिं अहिड़ो मौक़ो आयो बि न मुकंदो साज़ किटली। रोड फुरींदे न पोइ ॿाहिरि न निकिरंदे, उमिरि क़ैद सज़ा लॻी वेंदई। उमिरि क़ैद बाबा साईं ईअं अलाह ई न कंदो। शुक्र अल्लाह जो छोरी कुछ ॾींहंनि जे लाइ डरी वई। सुबुह जो साथ खयोसीं ठो करे मानी त खाऊं था न। मां त तव्हां लाइ मानी खणी आई हुयसि, पर तव्हां त अॻु में ई मौजनि में आहियो। अरे तो छा सम्झो हा? तूं हितां वेंदी हली है त असीं बुख ते वेठा हूंदासीं, कुझु कोन खाईंदासीं। हाणे तव्हां मुंहिंजो लिकायल पैसो ज़ाहिर पिया कयो। टींगट छाजो मामा, इहो ॿुधाए एतिरो माल पियो खाई, ये पैसा किथां आया? छोरिया सां वटि एतिरा पैसा बि न हूंदा छाजो बिल वेलल जी मानी बि न खाई सघूं। पहिरियां जॾहिं मां चवंदी हुयसि त तव्हां कसम खणी वेंदा हुयो त रुपयो बि कोन्हे, हाणे एतिरा पैसा किथां आंदो जो सॼो ॾींहुं वेही खाओ था? बाबा बाबा असां कुझु पैसड़ा बचाए रखिया त जीअं ॾुखीअ महिल कम अचनि। तो बस ईमानी वठी आयासीं पैदा खाओ, अल्लाह अल्लाह ख़ैर करा। हा हा चारो सही तो चवे, असां पंहिंजा पैसा गॾु करे रखिया हुआसीं। हा ऐं पंहिंजनि पैसनि हूंदे पोइ छो मरूं? अल्लाह असांखे पंहिंजा पैसा ॾिना आहिनि। अरे ॾिसी जा पे थी यानी हलण जी कर। ए ॻाल्हि ॿुधो, ॿीहर असांजे थोरड़ा बोरड़ा न कजाए, सिधी थी हलो। हाणे पंहिंजी जेका मानी आंदी अथई न या बि खणी हलो। असां वटि एतिरा पैसा आहिनि जो असां ॿिनि वेलनि जी मानी ख़रीद करे सघूं ऐं पंहिंजो पेट बि पाले सघूं। मूंखे सभु ख़बर आहे ये पैसा कंहिंजा आहिनि ऐं किथां आया। हाणे वञी मिठल खे ॿुधायां थी। अरे हाणे हल हल थी तिखी वञी मिठल खे पैगाम रसाए, अचे असांखे ते क़त्ल करे वञे। छे हे थी ॾाढो। हल हल हाणे हल। मां सम्झां थी त नानी सियाणीअ वारे तावीज़नि कुझु असर कयो आहे, तॾहिं त हू डरा थी विया। जेकॾहिं इहे तावीज़ असां ॿीहर बि करायासीं न, थी सघे तो रिश्तो ई ख़त्म थी वञे। अमा जेकॾहिं तूं चवें थी त सियाणीअ खे वरी मिंथ मेड़ कयूं था, पर हिन दफ़े वॾो वात फाड़ींदी। हिन वक़्तु मुंहिंजे हण में हिकु रुपयो बि कोन्हे। जेकॾहिं तो वटि 2-3 हज़ार आहिनि त सियाणीअ खे ॾियूं। मूं वटि 2-3 रुपया पियल आहिनि, पर अदावारा मूंखे त पैसा ॾींदा ई न आहिनि जो मां टारे रखां। अमा मूंखे वरी कहिड़ा नोट छोड़े था ॾियनि? मुंहिंजो बि त इहो ई हाल आहे। राति अदावारा घर अचनि, कंहिं बहाने सां तूं उन्हनि खां 2-3 हज़ार घुर भला। अमा कोशिश कंदसि, जेकॾहिं उन्हनि खां पैसा घुर त सवाल ई उक्ता था कनि। इहा त ॻाल्हि आहे। अदावारनि खां जेकॾहिं का बि शइ घुर त रखनि था निड़ीअ ते, न 1000 सवाल था कनि। केरु जवाबु ॾे? आहिनि ख़याली, पंहिंजी मर्ज़ीअ जा मालिक। दिलि चवंदनि त 2-3 रुपया ॾींदा, न त ठुप जवाब। अमा
इन करे त चवां थी त तूं जिद छॾ, गोराम सां शादी कर। उन घर में वरी बि तूं सुखी सताबी रहंदी आहे। अम्मा तूं छा थी समझी त दुआ उन घर में मूंखे पेर खोण ॾींदी? हिक तरफ़ दुआ ऐं ॿी तरफ़ हुअ वसाई मुंहिंजे लाइ हू घर दोज़ख बणाए छॾींदियूं। हिक सूरन मां निकिरी वञे ॿिए सूरन में पवां, कहिड़ो फ़ाइदो? अम्मा मां त तुंहिंजे लाइ पूरी पूरी कोशिश कयां थी, अलाह भलाई कंदो, वधीक तुंहिंजो नसीब। ये दुनिया दर्दन जो दरिया। तव्हां छा था सम्झो त मूंखे धक हणंदो ऐं पोइ असां तव्हांखे छॾे ॾींदासीं? या बात जी ॻाल्हि आहे। हिन टाइम त तुंहिंजो कमु किटली कंदासीं न। बाबला साईं, तव्हां जहिड़ा जराह माण्हू बि जो इन कनि त ॿिनि वीचारनि ॾे कहिड़ी मयार? राज़ त अॼु या सुभाणे खुले ई खुले। मूं पहिरीं ग़लती इहा कई जो नंढड़े खे ॻोठ वठी आयसि। जे नंढड़े खे ॻोठ न वठी अचां न पुटा त बानू बेगम शहर हलण लाइ ज़िद ई न करे हा।